सकलें हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं, अले नेपाः देशय् च्वनाच्वंपिं सकलें नेपाःमिपिन्त, देश विदेशय् थीथी देशय् च्वनाच्वंपिं सकलें नेपाःमिपिन्त ख्रीष्ट येशूया नामय् ज्वजलपा, जय मसीह, नमस्कार। क्रिसमसया उपलक्ष्यय् छिकपिं सकसित नं यक्व यक्व भिन्तुना बियाच्वना। परमेश्वरं छिकपिनिगु जीवनय् सुख, शान्ति, समृद्धि, अले आशिषं जाय्कादीमा धकाः परमेश्वरयाके प्रार्थना यासें छिकपिं सकसित नं यक्व यक्व भिन्तुना बियाच्वना। प्रभु येशू ख्रीष्टं धयादीगु परमेश्वरयागु वचनय् वय्कलं धयादी थें, लँ, सत्य व जीवन जि हे खः, जि जुयाः जक परमेश्वरयाथाय् थ्यंके फइ। अय्जूगु निंतिं सकलें हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं, थ्व क्रिसमसया उपलक्ष्यय् छिकपिन्सं नं प्रभु येशू ख्रीष्टयात म्हसीकादिसँ, नुगलय् तयेगु ज्या यानादिसँ। वय्कःयागु धर्मशास्त्रय् च्वयातःगु दु, थौं दाऊद बूगु गामय् नकतिनि हे छम्ह मचा बूगु दु। वय्कः ख्रीष्ट प्रभु खः। वय्कःयात छिकपिन्सं नुगलय् तयेगु ज्या यानादिसँ, वय्कःयात म्हसीकादिसँ, अले वय्कलं हे छिकपिनिगु जीवनय् शान्ति, आनन्द, समृद्धि नं बियादी। सकलें हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिन्त नेवाः इसाई साहित्य केन्द्रया तर्फं जि पास्टर प्रेम कृष्ण महर्जन निर्देशकया तर्फं छिकपिन्त यक्व यक्व भिन्तुना बियाच्वना। परमेश्वरं छिकपिनिगु जीवनय् सुवाः बियादीमा, समृद्धि बियादीमा, शान्ति व आनन्द बियादीमा, अले छिकपिं सकसिनं प्रभु येशू ख्रीष्टयात म्हसीकादिसँ धकाः इनाप यासें परमेश्वरं छिकपिं सकसित सुवाः बियादीमा। जय मसीह, ज्वजलपा।